राम राम नमस्कार। तो हम एबार बानी ना पुणे मरकल एरिया में। ये मरकल एरिया है औद्योगिक क्षेत्र है पुणे में। जन्नी यहाँ बहुत सारा कंपनी बानी कुल। अब हे एरिया में बुझी कि बहुत कंपनी है नहीं शुरू हुई दवाई सवाई के प्राइवेट कंपनी बानी कुल है ना। बहुत सारा है देखी है ना, अब लौकत नहीं है ना, बहुत सारा कंपनी बानी कुल। तो ये मरकल एरिया है, यहाँ से आलंदियो 5-7 किलोमीटर बा। आलंदी भी जा सकेनी। आ टूलापुर बाई हमें टूलापुर एगो बहुत प्रसिद्ध ऐतिहासिक जगह है। वहाँ एगो दिव्य शंकर जी के मंदिरों बा महाराज। 1 से 1.5 किलोमीटर पर बाई हमें बुझनी टूलापुर। और वहाँ का भइल कि जौन मुगलन के समय में औरंगजेब की जगह समय पे जौन शिवाजी महाराज के सुपुत्र रहने शंभू राजे वहाँ का आयल रहनी जानी कि पूजा करे जौन शंकर जी का मंदिर बा। अब जानते बानी कि जयचंद हर जगह रहे ना कुछ अंग्रेज के सिपाही घात लगा के आ लोग से मिलजुल के वहाँ के वही मंदिर में पकड़ रहना कुल। और वहाँ त्रिवेणी नदी बा जौन बहुत पवित्र मानल जाला। तो ये एरिया काफ़ी अच्छा बा। हेन्ने से रुआ निकल में तो लोह गाँव 7-8 किलोमीटर पर हेने लोह गाँव निकल जाए हेने। यहाँ 1 किलोमीटर पर हाईवे बा। तो बुझी वहाँ से रुआ निकल जाए हेने आलंदी की ओर हेने टूलापुर की ओर। तो टूलापुर भी देखे लागी जगह बा। सुनी ना टूलापुर से तनी सागवा जाइब न तो त्रिवेणी आश्रम बा, पंडित श्री श्री रविशंकर जी के आश्रम। और भव्य बा महाराज। देखे लायक बा प्रकृति के वहाँ इतना मनोरम दृश्य देखे के मिलेला। बगल में एगो नदियों बहतिया मतलब बहुत ही बढ़िया बा। वहाँ योग वोग करावल जाला। है आयुर्वेदिक टाइप के उपचार भी होला, काफ़ी बढ़िया बा। वहाँ कैंटीन भी बा, खैले बनी 1-2 बेर। और कुछ सामान खरीदे खातिर वहाँ एगो दुकानियों बा उनके रविशंकर के उत्पाद वहाँ मिलला। तो साबुन उबुन वहाँ से ले सकेनी। उनमें विप्यासना केंद्रों बा बगलिए में तनी मनी विप्यासना केंद्र जहाँ विप्यासना सिखावल जाला। तो ये काफ़ी अच्छा एरिया बा। सबसे वहाँ चीज़ ना अगल बगल में खेती इतना देखे के मिलेला कि शनिचर एतवार में हम आ जानी ना तो एकदम हरिहरा जानी। खेती बाड़ी जो ना हरिहराइल बना ये देखी ना बरसात की सीजन में वही यहाँ। तो हम यहाँ देखी यहाँ ये देखी ये पक्षियों खातिर पानी खातिर लगावल बा यहाँ। आमेनी हम हफ्ता में 1 दिन तो मान ली कि तनी पानी में डाल देनी। वैसे तो अब 5-7 दिन से ज़रूरत नहीं है, काहे कि अब बरखा होत। अब भरपूर बरखा भइल। अब 2-3 दिन से नहीं होत, लेकिन पुणे में गजब के बरखा भइल महाराज। 4-5 दिन पहले नहीं था ना गर्मी पड़त रहा। पुनहू बुझी कि अब बहुत गर्मी पड़ता है वहाँ। तो अब हमें मान ली कि यहाँ लटका दहल बानी तो हमें पानी वानी डाल के चल जानी। तनी सा ई बने अपन एगो तनी सा जगह बा वो देख लेनी। और तनी पानी वानी जानता पानी वही बने तनी खुशी मिलेला घूमले उमले से। तो अब हम आ गए नहीं यहाँ मलकाइन के लेके यहाँ फैन से अब निकल जाए के यहाँ से 10-15 मिनट में। तो आनंद आवेला। यहाँ खेती बाड़ी जो अगल बगल में बा देखले में बहुत आनंद आवेला। एगो यहाँ देखी हेने है एगो गाँवों बहने बगलिया में। तो चलिए फिर मिलल जाला एगो नया वीडियो में। हम कहब कि प्रकृति बात हम जानबानी के जन्नी प्रकृति के दोहन कैले से बिल्कुल बचले के ताक बा। पेड़ पौधा लगाई एकदम चकचक रही मस्त रही महाराज। भोजन पानी मस्त मिले, स्वस्थ रहे आदमी, वो सबसे बढ़िया बा ना महाराज। मानसिक शांति भी मिलेला प्रकृति की संसर्ग में रहले पर। तो प्रकृति बात हम बानी के हम का अस्तित्व प्रकृति से बा। ये बात अगर हमने समझ जाए के ना तो अपनी मन में बहुत कुछ जो है हमारी बीमारी से मारी बा ना सब दूर हो जाए महाराज। तो चकचक रहले के ताक बा। योग वोग करी, मानसिक रूप से संतुष्ट रही, तनी प्रकृति की सानिध्य में रही। पेड़ पौधा लगाई, पक्षी कुल के प्रकृति रूपी जौन भी चीज़ बा या महाराज वह भगवान बाना, प्रकृति ही भगवान बा। तो प्रकृति के सम्मान के लेके ताक बा वह भगवान के सम्मान होई। पूजा पाठ लेकिन कोई करी लेकिन मस्त रही चकचक रही। नीबी के पेड़ है देखी ना जगहिया पर गनी है ना तो 2-3 गो तुलसी जी अपनी मन में उग गल बाड़ी। तो तनी तनी वो में पानी डाल देनी है। तो मिलल जाला एगो ब्रेक की बात। तब तक खातिर नमस्कार बा।